फ्रेंड अस्सलाम वालेकुम गुरु समूचे ने ताए खुशामदी चाहूंगा आज बीएससी जो क्वेश्चन ताए रखनी है जो अलजेब्रा जो आई मोस्ट इंपोर्टेंट है माना हर टेस्ट में तो है चाहे एनटीए हुजे आईपी हुजे या केड़ो हुजे पीसीएस वालो जो माना एड़ा सवाल ईंदा है अलजेब्रा ठीक है हमारे पीएससी ला ताजो क्लास 6 में क्वेश्चन ईंदो है क्लास 6 जो क्वेश्चन है इने पाण अचो तो सॉल्व करियूंगा क्वेश्चन नंबर 1 जो है a स्क्वायर b ऐं 4ab स्क्वायर प्लस 3a स्क्वायर b पावर 4 ठीक है અને छाए 3a स्क्वायर b ते पावर 4 आहे प्लस की निशानी है 4ab स्क्वायर ऐं 2a स्क्वायर b ठीक है आणि ते ऑप्शन असा के ॾिनल ऑप्शन ए में ई आहे बी आहे सी ऐं डी इन में कहिड़ो सही आहे ठीक आहे त हाणे अचो त पाण छा हल करियूं था 3a स्क्वायर b पावर 4 प्लस 4a b स्क्वायर हाणे हिन खे पाण छा कंदासीं हिते ज़रब कराई कैसा हिन सां ठीक आहे 2a स्क्वायर b हाणे हिन खे कंदासीं ज़रब ठीक आहे ज़रब करणी आहे हिन जी ताणे ही छा कंदासीं ही जेको बेसिक जो बुनियाद आहे वो हिन सां पाण ज़रब कंदासीं दिफिका 6 ठीक है हाणे जॾहिं वेरिएबल हिकु जहिड़ा हुजनि त उन्हनि जा पावर जोड़ थींदा ठीक आहे सिर्फ ज़रब में मल्टीप्लिकेशन जो क्वेश्चन हुजे त उन्हनि जा वेरिएबल पाण में जोड़ थींदा मिसाल तौर ते स्क्वायर आहे मल्टीप्लाई a आहे त हे जेके पावर आहिनि हिननि जा हिकिड़े ॿ पावर आहिनि हिते कुझु कोन्हे माना हिकु आहे 2 प्लस 1 पाण जोड़ कंदासीं पावर ऐं जो नाम जो a क्यूब त अहिड़े नमूने सां हाणे वरी ही जेको a स्क्वायर आहे हिन a स्क्वायर सां मल्टीप्लाई कंदा आहियूं त हिन जो पावर ऐं ही पावर पाण में जोड़ थींदा 2 ऐं 2 4 त a ते पावर थी वेंदो 4 ठीक आहे उन खां b आहे b ते साॻी नमूने b ते पावर कुझु कोन्हे माना हिकु आहे हिन में कुझु कोन्हे माना b ते घणो पावर आहे त 4 आहे 4 ऐं हिकिड़ो घणा था 5 प्लस की निशानी अची वई वरी 2 सां था पकड़ांदी 8 साॻी नमूने 2 ऐं हिते पावर आहे हिते कुझु कोन्हे हिकु आहे तो ही 2 है घणा था हिते पावर घणा था 3 b हिते कुझु कोन्हे माना हिकिड़ो आहे हिते 2 पावर आहिनि त b ते जोड़ में हिकिड़ो ऐं 2 3 ये असांजो आंसर आहे ठीक आहे त हाणे ऑप्शन जेको आहे डी असांजो सही आहे 6a पावर 4 b पावर 5 प्लस 8a क्यूब b क्यूब ठीक है त ये शयूं जेके आहिनि ये बुनियादी ॻाल्हियूं आहिनि मल्टीप्लाई में पावर प्लस थींदा ऐं डिवाइड में पावर माइनस थींदा हाणे इहो साॻी सवाल अहिड़े नमूने जो ईंदो आहे ठीक है 2a स्क्वायर b ब्रैकेट में आहे 3a स्क्वायर b पावर 4 प्लस 4ab स्क्वायर त हाणे ही छा कंदासीं ही 2a इन सां मल्टीप्लाई कंदासीं हिते कुझु कोन्हे माना मल्टीप्लिकेशन आहे ही जेको आहे हेॾे नमूने जो क्वेश्चन अची वेंदो आहे